डियर संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, आप मन के बहुत ही ज़्यादा कमेंट आथे यार, मतलब हर वीडियो में कमेंट आथे कि भाई छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक नीलकमल वैष्णव के इंटरव्यू वीडियो आपके चैनल में कब डलही भाई, ऐसे करके हर वीडियो के कमेंट बॉक्स में देखे ल मिलथे यार। और कोई मोर सब्सक्राइबर वगैरह मन मिल जाथे कहीं कहीं, तो उमन भी बोलथे भाई कि नीलकमल वैष्णव के इंटरव्यू वीडियो तो डाल दे यार, ऐसे करके। मतलब नीलकमल वैष्णव के प्रति यार, मतलब बहुत ही ज़्यादा क्रेज है छत्तीसगढ़ के इंसान ला, और रहना भी चाहिए, काबर कि छत्तीसगढ़ी लोक गायक ला आगे बढ़ाए में सबसे बड़े योगदान नीलकमल वैष्णव के ही योगदान है। तो संगवारी हो, आज की वीडियो में मैं बताहूँ कि नीलकमल वैष्णव की इंटरव्यू वीडियो कब आहे और कब तक आ जाए आप मन के बीच, एकर बारे में आज की वीडियो में बताहूँ। तो चला संगवारी हो, मैं बता देता हूँ। तो संगवारी हो, आप मन के बहुत ही ज़्यादा कमेंट आत हे, एकर वजह से यार मैं नीलकमल वैष्णव के जो प्लेस है, मतलब कहाँ रहिथे, वो स्थान के पता लगा, बहुत मुश्किल के बाद पता लगा, वो सिंगर ला फ़ोन लगा, वो सिंगर ला फ़ोन लगा। तो संगवारी हो, एती तेती करके फाइनली फ़ोन नंबर मिली। जब फ़ोन नंबर मिले के बाद फिर फ़ोन नंबर में कॉल करें, भैया ऐसे ऐसे बात है, ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि जो नीलकमल वैष्णव जी रहिथे, वो तो रहिथे बिलासपुर में रहिथे। तो बिलासपुर में फिर मैं गया तो बिलासपुर आ जा भाई से बुलाई, फिर तो फिर गए यार। फिर वहाँ तो नीलकमल वैष्णव बोल दिस भाई कल सुबह आना से। तो संगवारी हो, मैं रात भर वेट करे इंटरव्यू वीडियो के लिए, और सुबह गए यार सीधा नीलकमल वैष्णव के घर। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, नीलकमल वैष्णव के घर मैं गए बिलासपुर। तो बिलासपुर के ठीक नगर में गए, तो वो नगर में यार कहे जाए तो वहाँ तक कोई ऑटो रिक्शा नहीं जाए। तो मैं वहाँ तक भाई, आप यकीन नहीं कर कि ना, इतना धूप, इतना धूप सही के 2-3 किलोमीटर तक पैदल गए, 2-3 किलोमीटर तक पैदल गए। तब फाइनली नीलकमल वैष्णव फ़ोन करे, भैया यहाँ पर पहुँच के आप मन जो स्थान बता रहे हो वहाँ मैं पहुँच गए ऐसे के। तो और इतना ज़्यादा थक गए रहा, बहुत ज़्यादा, ऊपर से धूप करे, ऊपर से पैदल जाना, बैग पीछे में लटका, और कुछ खाए पीने रहा वो दिन, मतलब एकदम सुबह निकले रहा, पूरा एकदम वीक हो गया रहा। तो संगवारी हो, फ़ोन करें कि आप भैया मैं यहाँ पहुँच गए जहाँ अपन बताए वहाँ ऐसे करके। तो संगवारी हो, नीलकमल वैष्णव जी आइस, मतलब जहाँ बताइस वहाँ। फिर नीलकमल वैष्णव यार फिर बोल दिस भाई इंटरव्यू वीडियो मैं नहीं दे सकूँ यार ऐसे। तब मैं बोले काबर नहीं दे भैया, कोई प्रॉब्लम है का ऐसे? तो बोलिस भाई प्रॉब्लम कुछ नहीं है अभी, मतलब इंटरव्यू वीडियो दे दिए रहते, लेकिन अभी जस्ट कॉल आइस कि कोई मोर रिलेशन की तबीयत ख़राब, तो वहाँ जाना है ऐसे करके। तो संगवारी हो, इतना ज़्यादा ख़राब लगिस यार, बहुत ज़्यादा ख़राब लगिस कि इंटरव्यू वीडियो नहीं मिलत ऐसे करके। फिर यार ओकर बाद तो कि भाई मत यार नाराज़ मत हो यार, मेरे चैनल में सबसे पहले इंटरव्यू वीडियो है ऐसे करके। तो संगवारी ये बात हरे, मतलब मार्च के आसपास के बात है। संगवारी हो, नीलकमल वैष्णव के साथ एक सेल्फी लेके वापस हो गए, और नीलकमल वैष्णव जी मोर नंबर वंबर भी मांगिस, और प्लस वो अपन नंबर दिस, पर्सनल नंबर। फिर वो बोलिस भाई आप कॉल करबे यार, आपके चैनल में ज़रूर मैं एक बार इंटरव्यू वीडियो जरूर देहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक जो नीलकमल वैष्णव के अब तक कोई चैनल में इंटरव्यू काबर नहीं आए, एक ठन मेन रीज़न है, कुछ दूसर रीज़न है, कुछ दूसर रीज़न है। ये रीज़न ला मैं शेयर नहीं कर सकूँ, ये थोड़ा प्राइवेसी के मामला है, एकर वजह से ये रीज़न ला मैं शेयर नहीं कर पाऊँ। इस वजह से यार छत्तीसगढ़ के बड़े बड़े टीवी चैनल में नीलकमल के वैष्णव के इंटरव्यू वीडियो नहीं आते। बहुत सारे ऐसे यूट्यूब चैनल वाले भी ओकर पीछे पड़े हैं, लेकिन वही रीज़न के वजह से कि नीलकमल के वैष्णव के इंटरव्यू नहीं आवत है। और छत्तीसगढ़ की जनता में बहुत ही ज़्यादा क्रेज है नीलकमल वैष्णव के प्रति। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहता हूँ, जैसे ही लॉकडाउन ख़त्म होया तो यार सबसे पहले आप मन ला मोर चैनल सीजी लिव में छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक नीलकमल वैष्णव के इंटरव्यू वीडियो मिलही। आप मन के बहुत ही ज़्यादा कमेंट आत हे यार, और बहुत ही ज़्यादा अप्रोक्सीमेटली, तो ये प्रयास पूरा रही कि सबसे पहले मोरे चैनल में आप मन इंटरव्यू नीलकमल वैष्णव के देखे ल मिलही। तो संगवारी हो, बहुत जल्दी यार आप मन के बीच आहा लॉकडाउन ख़त्म होए के बाद। तो संगवारी हो, मिलथन नीलकमल वैष्णव के इंटरव्यू वीडियो में। तब तक के लिए आप सब झन मन ला जय जोहार।